येनून देवाज्ञा वेगी। हाव। आणि 12 दन वेन पाछा पडगे आणि आज कोनो तेरवीर कार्यक्रम छ। हाव। स्वकष्टेती स्वबळेती राठोड परिवारेरो बोजा वटान ताणी, हाव। सेन सांभाळन लेन ताणी, से बालबच्चान भाईन आपणे आप्तेष्टेन सेन हाव। एकदम खंबीर नेतृत्व करताणी वंदून सेन सन्मार्गीन लगानाको। हाव। आणि काही अपुरी काही निमित्त, काही निमित्ते कारणेती, हाव। आणि अल्पावधीम, म्हणजे अल्प दुःखेम निधन वेगो। वेगो, वेगो। ओर निमित्तेती आज तेरवीर प्रोग्राम छ। हाव। बाहेर गामेर भजनी मंडळ लीलाबाई हाव। चव्हाण। वो आवगी छ। गणेश महाराज आपणे परिचयेर छ। हाव। वो सुद्धा आवगे छ। हाव। तो ये तिन्ही वेताणीन, जसो ब्रह्मा विष्णु महेश, हाव। ये तिन्ही वेताणीन आपणेन बड़े प्रेमे के साथ जे काही अमृतवाणी सुनायवाळ छ, हाव। ओर लाभ ले करता रामनगरवासी पलाटे परेर आणि आजूबाजूर से मनक्यान विनंती करू छू की आपण ये भजनेर अमृतवाणीरो लाभ ले करता जल्दीम जल्दी आता राठोड परिवारेर मंडपेमा आणो, आस विनंती करू छू। हाव। आणि मन दी भजन बोलेन जे काही चान्स मळो छ, हाव। ओर आभार व्यक्त करताणी मार भजन सुरुवात करू छू। हाव। सद्गुरु सेवालाल महाराज की। बोल जगदंबा देवी। गोपाल कृष्ण भगवान की। माऊली ज्ञानेश्वर महाराज की। सद्गुरुनाथ महाराज की। हरित क्रांती प्रणेता वसंतरावजी नाईक की। महान तपस्वी रामराव महाराज की। कोण बलावू आगेवाळी भाऊ। कोण बलावू वीरावाळी भाऊ। तारो से माया मंदिर मा पाव मेळो। लाजर कान भोळे भगतेरी हो। ए बंजारा री माली। कोण बलावू वारी री माली। बोलो जेता मारीन पाव मेळो। लाजर काळा गोरा बंधारी। ए समकी माली। कोण बलावू विठाई मारी माऊ। बोलो ना मेरा उळे म पाव मेळो। लाजर काळा साधू संतेरी। ए विठाई मारी माऊ। चला। सातारी वास करवाई चैतन्य शक्ती। हा। परमहंस जगद्गुरु सेवालाल महाराज। हा। आणि सन्मार्ग अवतार गुरु माऊली स्तवन करतानी भजन सुरुवात छ। हा। कोनी काई? हा। कारण संत महात्मा ऋषी मुनी केगे। हा। बाबो, हा। तुळशी कार्यारंभ काई करण के, हा। ओन बलावणो लागच, ओन बलावणो लागच। कारण के वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। वा रे वा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। तोन पेली वेळा अरदास गणराज आजोर। तोन पेली वेळा अरदास गणराज। तोन पेली वेळा अरदास। वा रे, वा रे, वा, तोन पेली वेळा अरदास। ए चार वेदेरो बणो पुढारी। ए जागा जितो छी माने पाणीरी। तोन विनंती छ बार बार गणराज। तोन पेली वेळा रे अरदास। ए पीळो पीतांबर पेर मेलो धोती। तारे मुकुटेन कलरो मोती। मारी शीश झुकाऊं बारो बार गणराज। तोन पेली वेळा रे अरदास। हो, तोन पेली वेळा अरदास गणराज आजो। हाव। कोनी काई? हाव। ऋषी, संत, मुनी, हा। आणि सेवन अरदास करचे की बाबू, हाव। हमारो कार्य निर्विघ्न पार पडे जाणू। हा। करतानी तोन बलाव, ओन बलाव। कारण आपण ओन बलारेचा। हाव। हे गणराया, हा। तारे बिना एक कार्य सुरुवात वेईनी, हाव। ई कार्य पार पडेनी, हा। आणि करतानी तोन हम पुकारे, तोन हम। ए माया मोहेरी ओ बडरी झाडी। तारे हातेवला परसु करडी। तोरो नाच कर रे बारमा। तोन पेली वेळा रे अरदास। ए दास मालक कर विनवणी। ए रुडी रुडी आजो रे तू चक्रपाणी। मारी शीश झुकाऊं बारो। तोन पेली हो, हो, अशा प्रकारे ती आपणे मोडके तोडके शब्दे माई तो गणपती स्तवन वेगो छ। आणि आपणेन जे काही दी भजनेरो चान्स दिने छ, तो भजने सुरुवात करा, भजने सुरुवात। करे। टिकी टिकी टेकडी। ए ओळी सुळी वाटेर। ओ वाटे पापरावाळो। ओन जगदंबारी साथ। हो, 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 ये भजनेबद्दल प्रकाश सकाराम राठोड ओर सामती 21 रुपया बहुमान आयो छ, ओर हार्दिक अभिनंदन। चालू कार्यक्रम सुरुवात काई किया? अरे टिकी टिकी टेकडी रे। ए ओळी सुळी वाटे। ओ वाटे पापरावाळो। ओन जगदंबारी साथ। हो, हो, ये भजनेबद्दल हमारो भाई तुकाराम कसना चव्हाण ओर सामती सुद्धा 20 रुपया सप्रेम भेट छ। आणि हमारो बेटा अनिल रूपसिंग जाधव ओर सामती सुद्धा 10 रुपया, हार्दिक अभिनंदन। हमार भजने, ए बाबू, लिस्ट करनी तू ओडी। हा? सुरेश तोळाराम राठोड ओर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान छ, ओर हार्दिक अभिनंदन। चालू कार्यक्रम सुरुवात काय की आपण? हा। टिकी टिकी टेकडी ये ओळी सोळी। वाटेमा। ओ वाटे प पोरावाळो। मोतीराम रूपलाल चव्हाण ओंदूर सामती सुद्धा 21 रुपयार बहुमान छ, ओंदूर हार्दिक अभिनंदन। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। काय के ओळी सोळी वाटेर। हा। ओ वाटे प पोरा ओन जगदंबारी सातेर। कोनी काही? हा। ओन जगदंबारी सातेर करताणी, हा। तू टेकडी चढन चलो गो, टेकडी चढन। चलो गो। हे टेकडी ओ तीन रंगेरी। हे चढगो ओन सेवा हरी। अरे, अरे। टिकी, टिकी। टेकडी रे। हे ओळी सोळी वाटेना। ओ वाटे पोरावाळो। ओन जगदंबारी साथे। हो, हो, ये भजनेबद्दल रामराव लालसिंग राठोड ओर सामती सुद्धा, हा? शामराव लालसिंग राठोड ओर सामती सुद्धा 21 रुपये बहुमान छ, ओर हार्दिक अभिनंदन। चालू कार्यक्रम सुरुवात काय के? हाव। अरे टेकडी ओ तीन रंगेरी। ए वाटर आडा मोडारी। आहा। ए कुणसी वाटेन गो सेवा हरी। अरे वा। ए कीर्ती रेगी मोलेरी। टिकी, टिकी, टेकडी रे। ए ओळी सोळी वाटेना। ए ओ वाटे प पोरावाळो। ओन जगदंबारी साथे। हो, हो, काय की आपण टेकडी वो तीन रंगेरी, वाट छ आडा मोडारी। हाव। कुणसी वाटेन गो सेवा हरी, कीर्ती रेगी मोलेरी। बराबर छ। हा, जगद्गुरु सेवालाल महाराज, हा। वो कुणसी वाटेती गो। हाव। आणि करताणी, आणि ओर कीर्ती मोलेर रेगी, मोलेर। ये भजनेबद्दल हमारो भाणजो बाबुराव दयाराम चव्हाण ओर सामती सुद्धा 21 रुपया बहुमान छ, ओर हार्दिक अभिनंदन। चालू कार्यक्रम सुरुवात काय के? हाव। अन सतवचनेरी झालो वाट। ए वचन कीदो शेवट। ए जगतारू रे जोरे वाट। वारे, वारे। ए पोरा काशी पेठेरा। वारे भाई वारे। ओ वाटे पा ओन जगदंबारी। हो, हो, ये भजनेबद्दल हमारो भाई दारासिंग जाधव छोटा बिलोरा ओर सामती 10 रुपया और साथ ही साथ हमारो साळो भीमराव चव्हाण ओर सामती सुद्धा 10 रुपया, उंदोर हार्दिक अभिनंदन। चालू कार्यक्रम सुरुवात काय की आपण? सत्यवचनेरी झालो वाट। हाव। वचन कीदो शेवट। शेवट कीदो। कोनी काही? हाव। जगतारूरी जोवरे वाट, पोरा काशी पेठर। हाव। कोनी काही? हा। पोरान काशी बणा नाको। बणा नाको। असो जगद्गुरु सेवालाल महाराज, हा। जे वाटेन गो, हा। वो वाटेन आणि जगद्गुरु डॉक्टर रामराव महाराज, हा। ऊ चलो गो। हाव। आणि करताणी जते लगत चांद आणि सूर्या छ, हाव। वते लगत कीर्ती अमर छ, कीर्ती। ए अमर। कारण के बापू, हा? ऊ टेकडी चढो राम राम। ई गोरू रे ओ परभावर। वारे वा। ए धजावाळेन दीटे कोनी। वा। ए ईस आपणो देवरा। अरे भाई बाबा। ओ वाटे ओन जगदंबारी। हो, हो। जगद्गुरु सेवालाल महाराजेर साथी पाठोपाठ, हा। आणि डॉक्टर रामराव बापू चलोगो। चलोगो। करताणी कीर्ती अमर छ कीर्ती। अमर। कारण संत केगे, चार दिन की जानी जवानी तुझे लाने दी रे। हाव। राम भजन बिन मुक्त न होगा, मत कर नाम गरोरी रे। बराबर। ई चार दने जिंदगी छ। हाव। आणि ए जिंदगी माई, हा। नाम संकीर्तन सेती मोटो छ। मोटो। कारण केर छ भावो, हाव। हमारो फक्त टाइम 5च मिनिट रेगो छ। हाव। कोनी काई? हाव। ई चार दनेरी, हा। ए these दनेरी, हाव रे। जिंदगी मळी छ रे। ए घडी भर छेई जीना राम। ए पल भर छेई जीना राम। वेंडो राम नाम कना। चार दनेरी, these दनेरी, जिंदगी मळी छ रे। ए घडी भर छेई जीना राम। पल भर छेई जीना राम। वेंडो राम नाम कना। हो, का केरेच मनक्या? किंवा, हा। नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। हाव। नाम सेती श्रेष्ठ छ। श्रेष्ठ छ। वोती जन्मोजन्मीरो पाप बळ जावच। हा। करताणी के बाबा, हाव। ही चार दने जिंदगी माई, हाव। आणि काहीतरी करन जो करन। काय के? हे जीवन छ एक मिठो मंगाळो। हे चारी वडी माकियो डोळी लार डळो। हे खेच लिदी माकी रस जना वोन कळो। हे जीवन छ रे भिया ठालो हांगोळो। अरे वा। मत कर मनेरी चार दनेरी जिंदगी मळी छ रे। ए घडी भर छेई जीना राम। पल भर छेई जीना राम। हा वेंडो राम नाम कना। हो, काई के आपण? हा। जीवन छ एक मिठो मंगाळो। हाव। मंगाळे सरीको जीवन मिठो दाख छ। छ, छ। कोनी काई? हाव। पण डोळो कत छ? हा। डोळी लार छ। डोळी लार। कोनी काई? हाव। जन माकी रस चक्षुस लिदी, हाव। जनोज वोन कळो, हा। की ठालो पालो छ कोनी। ठालो पालो, ठालो। कारण के बाबा, हा। के लगा मेलो फूल माळी, हा। ए बागे माई फूल। ए खत पाणी घालताणी हवा माई डुल। वा। चेरे पवेती उरी खुशीरी शाल। हा। ए आचे आचे लोक ओर करे लाग मोल। अरे वा। जरा कर हुशारी चार दनेरी जिंदगी मळी छ रे। ए घडी भर छेई जीना राम। ए पल भर छेई जीना राम। वेंडो राम नाम कना। हो, अनमोल देव देह दिनोच भगवान। कोनी काई? जते लगत भगवंते घरेरो खत पाणी छ आपणे शरीरेन। हा। कोनी काई? ओते लगसी फूल आणि टवटवीत रच। हाव। कोनी काई? हाव। जन ओर कनेरो खत पाणी संपगो, संपगो। ई फूल मुरझाईन वेळा लागेन वेळा। हाव। लागेन। आणि जन खुशीर शाल ओर चेहरे पर रच, हा। आचो कामा करच, हा। आणि जन हरेक मनक्या कच, कोनी मनक्या वेतो खासच वेतो। खासच वेतो। मनक्या खासच वेतो। हा। कोनी काई? ईच नाम कमाणू, हा। सेती श्रेष्ठ छ, हा। करताणी एक शेवटेर कडवा छ, हा। आणि काई के? हा। अनमोल मळी छ रे जीवन कुडी। अन ओरे माई जपरी छ अमृत जडी। संत चढन घेवो एक एक सीडी। अरे वा। हम फसरे छा पिढी न पिढी। नेण खोलेच प्यारी चार दनेरी जिंदगी मळी छ रे। भर छेनी जीवेन राम। घडी भर छेनी जीवेन राम। ए वेंडो राम नाम। हो, हो। संत केगे, उत्तम सार उत्तम गती, नरदेह निदान लागले हाती। ई उत्तम देह असो मळोच की बाबो, येर मोल वेईनी। वेईनी, वेईनी। कारण संत के, हा, नरदेह मळीची कुडी, ओरे माई छ अमृत झडी, आणि संत एक एक शिडी चढन चलेगे। चलेगे। परंतु हम कत छा? हा, आपण हेटच छा। माया माई फसरी। माया। कारण केस बाबा, माया बड़ी चोरटी ले बैठी वाट, इस माया को लांघ के कौन चढ़ गई घाट। हे माया माईती लेंगन जे चलेगे, वो अमर वेगे। वेगे, वेगे। कोनी काई? ये भजने बंदल हमारो गुरुबंधु सदाशिव राठोड मांजर जवळा, उंदूर सामती 10 रुपया सप्रेम भेट, हार्दिक अभिनंदन। आणि आब बरोच टाइम वेगो, भजन्या वाट देख रेवी, तांडे माईरी के रेवी, रोजेर गराणो छ, कोनी काई भजन्या आवगेच। तो अब अतरा बोलतानी मार म